ده هغه سرات دي هغه ټیک شته اول موږ سرچې ته ځای د کوم په شکلونو ته ولیدلو پر مدرسیانه د باربوده उसने जो तो दा तासुरोशी सापोलोड जिसने मो चुका नमो बात होता था वो तो जतरोश ने सिलपर में किधर ना बोलते थे रमीना वो से वहाबाद बे वो से पान बे वो से अमन बे वो तो बे वो अक्सर तो जो से क्या वाला वाला मसाला पर शेशिदा से मुझे सब दा हो ना वो से सादे की पर तो सुपर में किधर से गुड सर यू बता दिमो लाके जो तो मसाले की कम ilmi और जहलियात दो वाजना हम से इलाके के जो तरह कम वो अपर कुरुमुले वेल डेवलपमेंट अगला खालक की दी के बेमुलू और वो अगर पदिशी के हम दूसरा का मुकाबले के दी के बेमु तहसील वाइसन तो सुनो को ना बदलो दसुरे के ना ऐसा तालीम निशा है तारा काम पर मला पासानी सारे अप्लाई का वाला है तो कहो बड़े हर काम खालक बनता जुड़ा वाला चलता तो गुर्बत तो बेरोजगारी तो देर शनु कमाए ना तो तारा काम खालक मिले दे न ज़्यादा अक्सर समुद्र संडोर दलूर आगोक्सु न ज़्यादा जागने के तो कुम खालक सबकत खली तो ज़्यादा से दुश्मनियों ने वो जागा बदल इलाके की पसंद नदी वाले मुझे है कि तुम जो कि तालीम वालीम ज़्यादा नहीं ज़्यादा तनाज़े आता हम पीछे की वो वाला मुझे लिखे ली बेरोजगारी लिखे ली और बात लिखे ली एहसास में हरमी जो तो खबर आओ पाकिस्तान इलाकों की पाकिस्तान दोनों की पाकिस्तान खालकों की एहसास में हरमी पैदा की क्या का तो हुकूमत दो वाजी नहीं हो तो वसाइल दो वाजी नहीं तो बेरोजगारी वाजी नहीं नगर हम मसाले जुड़ी आज पूरी से 10 किलो वाला जवान खदे और ज़बार बहुत यो 10 किलो जवान खदे ज़बार बहुत यो दा खानदान खरा हुआ दियो एहसास में हरमी अगर हम कंप्लीट तरह तो तशद्दुदी तरह से तनाज़ुल तरह से तो जो अगर खबर आता है तो हुकूमत दावों में कि कुम बाहर में हम रहेंगे अगर डेर कमवाल है न दावों अजना हम जो तरीक़ों पे इलाके के मसाले पे देखिए हुकूमत हुआ का वक्त पे मसाले का मसाला नहीं हुकूमत हर वक्त पे दावों में तनुर की तो चूक करे तो मुँह मांग के पर तशद्दुद वाक़या में शिकने लगे सकला वाक़या पेशी अब वो जहानाबाद हुकूमत शुरुआत हो कि हम रहेंगे वाला तो कुम सबाक दे और कुम चैप्टर दे अगर हो नहीं वजना तनाज़ुद हाँ ده وقت سرجي فصلات البيئة سارة ده خصوصا مو جواب وكان ريزن موقع سرتونا ورشة سرتونا وايتل شيء ده أغا أمان ده دي لازم خبر دي كي نور ديسكشن تشدد واجنا تنازعات واجنا أمان تخطر سر وما خبر كلا أمان تخطر شو نيامن متضاد شيء ده جنگ न जंग की सर न युद्ध न वट अगर द चलोस के अगर कीमती जानों का ज़ियादा है उद्वे में खबर है तो कुम जंग सिर्फ अगर की जंग का नूर लवाज़मात हम को कर भी इमूर डेरा घटा पैसा सा पर द जंग का वालों बाने ज़ाय की अगर कि सर तो पाकम रसी कोता कम रसी सर एवरीथिंग रसी फिर वो ज़ाय की टेमिया ज़ाय की और सर exactly वसाइल के इस्तेमाल आंधी मतलब वसाइल का तो वसाइल बाइनीस का ना वसाइल सर जो ओपन निशो का तो कोता तो पक माया करो सर का ना उदिस तरह नोरिया डेशियन तड़ली शिविजी निमू डेरा घटा वसला तो पकम की माते सर कोता कम की माते सर दीपावली इमू लाखों करोड़ रुपए खर्च की बजाय चारा तालीम बंदे खर्ची हुए तरक्की बंदे खर्ची हुए अगर इनको पता कुछ शी बंदे जाए 1396 अरब बदी उसरी बजट की पर तो पक्का होता जी सारा का कोई है वो अच्छा जी मम्नू है था ना सर दरिया बंदे सर तकला आमन नबी न तरक्की लकमाक के खबर वशवा तरक्की उदा इंटररिलेटेड शियानी सर तरक्की बनेगी और सर तरक्की से नबी मुतालिम बनेगी सर और सर भी सरा सेहत बने सर और सरा माहौल सर कदमी से बेहतर पीगी सकल ऐसा ये माहौल खराब शो इतना तो जंग वो बुली गनो कल्चर शुरू शो ने तो माहौल डेफिनेटली दो जेम लाडो दो कोसेम लाडो सर नागायो बिल माहौल सर बर्बारे का दो दे यागा बुशरू की आगा माइंड influence कई सर यो बल अगर डाले तो खौफ चकला जंग भी तब पूर की दो खौफ इजाफ के नास्ट भी चुप इवन सर मु लोअर डिस्टेंस के अब या मु खौफ शिकार हूँ
ایمو لارې غیر محفوظې وي، ایمو ذهن غیر محفوظ وي، نه د جنگ الټرنیټ و عدم تحفظ کی فضا قائم ہونا، یعنی زه ایم ناٹ سیف. څه کله ته سیف نه یې، ته به تجارت څنګه وکړې، ته به ترقي څنګه وکړې، ته به نور د سیویک رایټس او سوسایټۍ کې نو انټریکشن به څنګه وکړې، څه کله تا کې عدم تحفظ احساس دی. سر چې یو بل هغه دا دی چې کله امن نه وي، نیمو کاروبار څنګه کاروبار دی تا په نوکریانو باندې معاشره ترقي نشي کولی. پاکستان څه دی یا نور ملکونه څه دي هغه کاروبار باندې هغه واجب نه ترقي کوي، تا جی ډي پي انکریز کیږي. نیمو څه کله لوکل د قومي سطح باندې کوم جی ډي پي انکریز کوو هغه مو کاروبار دی. سر مو سر بارډر ویلیج یو، بارډر ټاون یو، که مو کاروبار ښه مو فضا ښه وي، نیمو به اکراس دی بارډر یا مو تجارت کولی شو ګورنمنټ رول سره، مو خپل منځو کې سره مو ډېر سبزیانې کېږي، مو مینرلز دي، مو سنټر کورم مینرلز خزانه دی. سر دی ایکسپلوریشن به وشي، نیمو کاروبار به شروع شي، مو تجارت سره کاروبار مینس تجارت دا انټر ریلیټډ دي، مو تجارت به شروع شي، مو انټریکشن به شروع شي، مو به چرسدې نه څه زده کړه وکړو که نه، چرسده ایډوانس دی، مو به چرسدې نه څه زده کړه وکړو، مو تجارت روابط واجب نه، مو به څه انجانې شروع شي. دا اوس سر څه کله دغه دی وي، نیمو پاورټي لیول ډیفینیټلی به کېږي، ډاون کېږي. کله چې مو پاورټي لیول ډاون شوه، نه پاورټي لیول واجب نه به مو دا ټول پوینټس هټ کېږي، او مو به چې کله پاورټي برینګس هغه غربت ډېر شیانو جنم کوي، هغه خافیه جنم کوي، هغه دهشتګردیه جنم کوي، هغه چوری چکریا جنم، هغه معاشرې کې بدکارونه جنم کوي. یو غربت سره نه دی وجه نه جنگ غربت راولي، او غربت ډېرې بیمارۍ راولي. تھینک یو.